तो जी हाँ संगवारी हो, जय जोहार भाई, कैसे हो आप मन? सब बने बने? तो आज की वीडियो में एक बार फिर हमर छालीवुड यानी कि छत्तीसगढ़ी फिल्मी दुनिया के बारे में लेके आप मन के बीच आए हों। जी हाँ संगवारी हो, छालीवुड यानी कि छत्तीसगढ़ी में तो भाई इतना ज़्यादा फिल्म आवत हे जैसे चाही, मगर संगवारी हो एक फिल्म ऐसे भी आ गए जेला हमन भाई नाम सुनते सुनते तो अतका बड़े होए हन। जी हाँ, मैं बात करत हूँ छइहां भुइयां 3 यानी कि मोर छइहां भुइयां के बारे में। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ, मोर छइहां भुइयां 3 आ चुके हे अभी, जो कि बहुत जल्दी आप मन ला नज़दीकी सिनेमा घर में देखे बर मिलही। मगर संगवारी हो, पहली वाले जेन मोर छइहां भुइयां फिल्म जेन रहिस हे और अभी के जेन मोर छइहां भुइयां 3 हे, एमा का अंतर हे और कैसे हे, चीज ला पूरा वीडियो में जानबो संगवारी हो। जी हाँ संगवारी हो, मोर छइहां भुइयां के बाद मोर छइहां भुइयां 2 आइस हवय, ओकर बाद अब 3 आहे संगवारी हो। मोर छइहां भुइयां 3 के जेन निर्माता और निर्देशक हे वो सतीश जैन जी हवय, जो कि नया नया कहानी और नया नया चीज हमला फिल्म के माध्यम से दिखाए के काम करे हे संगवारी हो। और सह निर्माता हवय संगवारी हो ललित सिन्हा जी हा, जो कि भाई हमर छत्तीसगढ़ में इतना ज़्यादा धमाल मचावत हे जैसे चाही। जी हाँ संगवारी हो, ओकर बाद में बात करत हूँ स्टार कास्ट के रूप में। तो स्टार कास्ट में संगवारी हो यानी कि हीरो के काम करे हे भाई मोर छइहां भुइयां 3 में तीन तीन झन हीरो आप मन ला देखे बर एक साथ मिलही। जी हाँ संगवारी हो, तीन तीन झन। तो संगवारी हो, मन कुरैशी, दीपक साहू और लक्षित भैया ह आप मन ला एक हीरो कास्ट के रूप में मिलही, यानी कि हीरो के रूप में आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो, तीन तीन झन हीरो एक पिक्चर में। साथ ही साथ आप मन ला मैं बताना चाहत हूँ संगवारी हो, ये फिल्म ह 16/5/25 को, यानी कि 16 तारीख पाँचवाँ महीना 2025 को आप मन ला नज़दीकी सिनेमा घर में देखे बर मिल जही संगवारी हो, यानी कि मई में 16 तारीख के आप मन के नज़दीकी सिनेमा घर में देखे बर मिलही। साथ ही साथ आप मन ला मैं बताना चाहत हूँ संगवारी हो, फिल्म के पहली गाना आए रहिस हवय दारू नइ चढ़य, जो भाई छत्तीसगढ़ में इतना ज़्यादा धमाल मचाइस हे, बवाल मचाइस हे और लोगन मन भाई इतना ज़्यादा मया दुलार दिस हे जैसे चाही। तो जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हूँ पहली गाना के, यानी कि दारू नइ चढ़य, और दूसरा गाना आए हे संगवारी हो सोना जैसे दिल। तो संगवारी हो, जेन दारू नइ चढ़य म आज हमन बात करथन एखर ऊपर ना, तो सोशल मीडिया म संगवारी हो, यानी कि यूट्यूब म 5.4 लाख, यानी कि भाई इतना ज़्यादा मया दुलार दे हे जैसे चाही, 5.4 लाख लोगन मन एला देखे हे, सुने हे संगवारी हो, मया दुलार दे हवय। और अगर इंस्टाग्राम के बात करी संगवारी हो, तो एमा 7321 लोगन मन एमा रील बना चुके हवय, जो कि भाई इतना ज़्यादा इंस्टाग्राम में भी एहा बवाल मचावत हे और जो कि एहा भाई छइहां भुइयां 3 फिल्म के सुपरहिट गाना घलो हरे। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, 16 तारीख पाँचवाँ महीना और 2025 को आप मन ला नज़दीकी सिनेमा घर में देखे बर मिलही मोर छइहां भुइयां 3, जो कि संगवारी हो सतीश जैन भैया के ये फिल्म हरे और आप सब झन ला देखे बर भी जाना है संगवारी हो। याद रखू आप मन जे डेट ला, एक बार अउ बतात हूँ दिन ला, मोर छइहां भुइयां 3, 16 तारीख पाँचवाँ महीना 2025 के आप मन के नज़दीकी सिनेमा घर म देखे बर मिल जही, जो कि भाई कुछ नया चीज़ देखे बर मिले हे, पारिवारिक फिल्म हरे। और कुछ कुछ संगवारी हो, एक चीज़ एहू हवय फिल्म म कि आप मन ला ऐसे चीज़ देखे बर मिलही ए दरी कि भाई मोर छइहां भुइयां जेन फिल्म आए रहिस हे पहली बार, उही याद, उही ताज़ा हो जही वो याद ह संगवारी हो, आप मन ला मैं बतात हूँ। त संगवारी हो, आप मन याद जरूर रखू ये डेट ला और जरूर देखे बर जाहू नज़दीकी सिनेमा घर म। और आप मन ला मैं बताना चाहत हूँ संगवारी हो, मोर छइहां भुइयां के जेन गाना है भाई, वो धीरे धीरे बहुत सारा गीत आने वाला है। अभी तो दुए गाना आए हे संगवारी हो, मगर मया दुलार बनाए रखू ये फिल्म के साथ म। त ठीक है सेठ संगवारी हो, ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। और ऐसने वीडियो देखे और जाने बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू संगवारी म। ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़।